हमारी आवाज अंदाज है सबसे जुदा। सुन FM वर्सटाइल रेडियो। सुनो FM कश्मीर नेटवर्क पर आप सुन रहे हैं प्रोग्राम सितारों से आगे आरजे कायनात खान के साथ। Bismillahirrahmanirrahim. Assalamu alaikum everyone and very good afternoon to all of you. आप सुन रहे हैं प्रोग्राम सितारों से आगे में मैं हूं आपकी होस्ट आरजे कायनात खान सुन FM 89.4 कश्मीर नेटवर्क पर। इस उम्मीद और इस दुआ के साथ कि आप लोग जहां भी होंगे खैर खैरियत से होंगे और डेफिनेटली मेरे प्रोग्राम को एंजॉय भी कर रहे होंगे। इस वक्त आप हमें फेसबुक पे लाइव देख रहे हैं। प्रोग्राम में शामिल होने के लिए डायल करेंगे 0582253279। इट्स आवर कॉलिंग नंबर। और आप SMS भी कर सकते हैं। SMS करने के लिए टाइप करेंगे, एक जगह स्पेस देंगे, अपना नाम और पैगाम लिखेंगे और सेंड कर देंगे 8881 पर। जी आप लोग मुझे बताएंगे कि आप लोग कैसे हैं, कैसा दिन गुजार रहे हैं और साथ साथ ये भी बताते चलेंगे कि आप लोग कहाँ से मेरा प्रोग्राम देख रहे हैं, सुन रहे हैं और आपके इलाके की कैसी सूरत हाल है। आपने देखा होगा कि रिसेंटली आज़ाद कश्मीर के अंदर, खैबर पख्तूनख्वा के अंदर और गिलगित बल्तिस्तान के अंदर आपने देखा होगा कि किस तरह क्लाउड बर्स्ट और सैलाब की वजह से काफ़ी लोगों की जान जो है वो चली गई है, कितने घर तबाह हो गए, कितनी जिंदगियां जो हैं वो चली गई हैं। जो कल तक हमें मौजूद लोग थे आज वो हमें मौजूद नहीं। कितना हमारे मुल्क को नुकसान हुआ है, कितनी हमें इस तरह की चीज़ें देखने को मिल रही हैं। और सोचना ये है, इस चीज़ के बारे में ये देखना है कि हम लोग क्या हम ये जो हमें जो जिस नुकसान का सामना करना पड़ा है, जो नुकसान हम लोगों ने उठाया है, हम इसके खुद ही जिम्मेदार हैं। जी बिल्कुल, हम लोग इसके खुद ही जिम्मेदार हैं क्योंकि हम लोग क्या करते हैं कि जंगलात का बहुत ज़्यादा कटाव करते हैं और हम अपने प्रोग्राम के अंदर बात करते रहते हैं कि नहीं ज़्यादा से ज़्यादा हम लोगों ने दरख्त लगाने, पौधे लगाने, पाकिस्तान को क्लीन ग्रीन पाकिस्तान बनाना है। लेकिन फिर भी हम बात तो करते हैं लेकिन हम लोग अमली तौर पर कोई काम नहीं करते, मदद नहीं करते, दरख्त नहीं लगाते। और जिस तरह लोग पहाड़ों पर लोग जाकर बस जाते हैं, पहाड़ों को तामीर कर रहे हैं, पहाड़ों को खोद रहे हैं, रास्ते बना रहे हैं, तो यही वजह है कि हम लोग इस चीज़ का हमें ये सामना करना पड़ रहा है। और क्लाउड बर्स्ट क्यों होता है, आप देख रहे होंगे डिफरेंट सोशल मीडिया पर जितनी भी लोग वीडियोस हमारे सामने आ रही है, क्लाउड बर्स्ट, लोग इस चीज़ का शिकार हो गए हैं, ज़लज़ले आ रहे हैं, सैलाब आ रहे हैं और खतरा जो है वो बढ़ गया है। तो क्या कभी आपने सोचा है कि क्या ये हमारे गुनाहों की सज़ा तो नहीं है जो हमें इस सूरत में मिल रही है। हमें इस चीज़ का बहुत ज़्यादा ख्याल रखना चाहिए, इस चीज़ की हमें बहुत ज़्यादा ज़रूरत है। अल्लाह ताला से अपने गुनाहों की माफ़ी मांगे क्योंकि जब हम कोई भी गलतियां करते हैं, जब कोई गुनाह करते हैं तो अल्लाह ताला हम पर इस तरह की आजमाइशें उतारता है, डालता है ताकि हम लोग जो है वो थोड़ा सा जो है ना अपने आप को ठीक कर सकें। इबरत इस चीज़ को हम लोग याद कर सकें कि ये मौत जो लोगों को आ रही है वो हम पर भी आ सकती, तो हम आगे वाले वक्त के लिए तैयार रह सकें। गुज़श्ता दिनों में खैबर पख्तूनख्वा, आज़ाद कश्मीर और गिलगित बल्तिस्तान के मुख्तलिफ इलाकों में अचानक होने वाले क्लाउड बर्स्ट ने तबाही मचा दी है। बहुत सी ऐसी वीडियोस भी हमारे सामने आ रही हैं जो कि बिल्कुल ही दिल दहला देती हैं और लोग इतने मजबूर हो चुके हैं कि खुद ही एक दूसरे की हिफाजत करें। लोग एक दूसरे को उस जगह से निकालने की कोशिश कर रहे हैं। जो रेस्क्यू टीमें हैं वो भी उसी टाइम आन पहुंचती हैं और लोगों को बचाने की हर मुमकिन कोशिश करें। यानी कि देखें इस मुश्किल हालात में और सबसे बड़ी लोग जो हैं वो जिम्मेदाराना जो हरकत करें कि एक दूसरे को बचाव करें। कोई ये नहीं देख रहा अब जितने भी झगड़े उनके दरमियान क्यों ना हुए हों, जितनी भी लड़ाइयाँ क्यों ना हों, लेकिन इस मुश्किल वक्त में लोग एक दूसरे का साथ दे रहे हैं। यही आज़ाद कश्मीर की खूबसूरती है जो कि हमें देखने को मिल रही है। जैसा कि पहले भी मैंने आपको एक वाकया सुनाया था कि आज़ाद कश्मीर के लोग कितने मिलनसार हैं, कितने
جانے ایک دوسرے کا خیال رکھتے ہیں اور بتاتے ہیں کہ ہم لوگ مہمان نوازی کرنا جانتے ہیں. ریسنٹلی پنجاب سے آئی ہوئی فیملی جو کہ گاڑی میں تھی اور اچانک سے سیلاب آ گیا اور پورے لوگ اس گاڑی کو بچانے کی کوشش کرے، ایون کہ ان کو اپنی جان کی بھی پرواہ نہیں ہے. سو اس طرح کے ہمیں مناظر دیکھنے کو مل رہے ہیں اور ہمیں اپنا جو ہے نا ان پٹ دینا ہوگا. اب جو ہم لوگ محفوظ علاقوں میں ہیں ہمیں کوشش کرنی چاہیے کہ بہت سی آزاد کشمیر کے اندر ایسی آرگنائزیشنز ہیں جو کہ اس چیز پر کام کر رہی ہیں، جو کہ اس چیز کو دیکھ رہی ہیں. سو ہمیں اپنا تھوڑا سا حصہ ڈالنا چاہیے تاکہ ہم لوگ ایسے لوگوں کی متاثرہ خاندانوں کی مدد کر سکیں. سو یہ چیز تو پل بھر کے لیے ہوگی، لیکن وہ چیز جو ہوتی ہے نا، جو ان افراد تک جو بھی چیزیں پہنچے گی، جو بھی اشیاء، جو بھی ریلیف پہنچے گی، یہ لوگ اس چیز کو ہمیشہ یاد رکھیں گے. اور کیونکہ ہم لوگوں کے اندر انسانیت ہے، ہم لوگوں کے اندر احساس ہے، سو ہمیں اپنے بہن بھائیوں کی مدد کرنی چاہیے جب وہ مصیبت میں ہوں، جب ان کو سب سے زیادہ ہماری ضرورت ہو، اور جب ان کو امید ہو کہ ہم پر اگر مشکل وقت آ گیا نا تو ہمارے بہن بھائی ہمارے ساتھ موجود ہیں. سو آپ نے دیکھا ہوگا کہ گلگت بلتستان کے اندر بہت سی ایسی جگہوں پر آرمی نے اپنا بہت زیادہ کردار ادا کیا. آرمی بھر وقت پہنچ کر لوگوں کو محفوظ علاقوں تک پہنچ جا رہی ہے، یہ بھی ایک اچھی بات ہے. بہت سے لوگ جو ہمیشہ کہتے رہتے ہیں کہ نہیں کچھ بھی نہیں ہے ہمارے ملک میں، کچھ نہیں، لیکن دیکھیں کہ لوگ کتنے خوبصورت ہیں. ہماری آرمی کتنا لوگوں کو محفوظ مقامات تک پہنچانے کے لیے کتنے ہیلی کاپٹرز لوگوں کی مدد کرے. اور دیکھا ہوگا کہ آپ نے ایک ہیلی کاپٹر بھی کریش ہو گیا ہے جو کہ سیلاب زدگان کی مدد کر رہا تھا. سو ہمیں ان لوگوں کے لیے دعا کرنی چاہیے، اور جو لوگ کر رہے ہیں کوششیں ان کے لیے اسپیشلی دعا کرنی چاہیے. کیونکہ اگر کچھ ریسکیو ٹیمیں اگر ٹائم پر نہیں بھی پہنچتی تو جو ارد گرد کے لوگ ہیں جو مطلب کہ محفوظ ہیں وہ کوشش کریں کہ جو ہوتی ہے نا فوری طبی امداد، اسی طرح کی وہ پہلے ہی سے کوشش کریں کہ ہم جتنا ڈال سکتے ہیں، ہم کچھ کر سکتے ہیں، اپنا حصہ اگر ڈال سکتے ہیں، اپنا کردار ادا کر سکتے ہیں وہ کریں. بہت اچھا ہے یہ چیز، اور سلیوٹ ان لوگوں کو جو اپنی جان پر کھیل کے لوگوں کی حفاظت کرنے میں مصروف ہیں. ہماری اجتماعی ذمہ داری بھی ہے کہ یہ سانحے صرف ایک قدرتی آفت نہیں ہوتے بلکہ موسمیاتی تبدیلی کی بڑی نشانی ہے جو ہم لوگ درختوں کی کٹائی کر رہے ہیں. اس لیے ہم لوگوں نے جو 14 اگست تھی اس پر زیادہ سے زیادہ ہم لوگوں نے درخت لگانے پر فوکس کیا، زیادہ سے زیادہ شجرکاری پر زور دیا، اور پہاڑوں پر جو تعمیرات اور ماحول کی بربادی ہے یہ نقصان پہنچاتی ہے ہمارے انوائرمنٹ کو. تو کوشش کریں کہ زیادہ سے زیادہ ہم لوگ اپنے ماحول کو محفوظ رکھیں، اور کوشش کریں کہ ہم لوگ اپنے قدرتی وسائل کی خود حفاظت کریں. سو ہمارا جو فیس بک کا لائیو سیشن ہے یہاں پر ہی ختم ہوتا ہے. اجازت چاہوں گی اپنے فیس بک کے لائیو ناظرین اور حاضرین سے. ابھی آپ ریڈیو کی فریکوینسی 89.4 پر ہمارا پروگرام بھی سن سکتے ہیں. اسی کے ساتھ اپنی ہوسٹ آر جے کائنات خان کو اجازت دیجیے. اللہ نگہبان.